का बीमारी हो गे संगवारी हो हमर खेत में, अब कइसे करहूँ मैं ह? त जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और संगवारी हो, आज के ब्लॉग मस्त एकदम सुनहरा धूप के साथ शुरुआत होते हुए, बड़े दिनों बाद धूप देखे मिली सुबह सुबह, मस्त लगा संगवारी हो। काहे कि लगातार पानी और मौसम खराब है, ओकर कारण धूप देखे चला नहीं मिलत। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। धूप देखे नहीं मिलत रहिस हे। एक तो धूप, वाह, मस्त एकदम अच्छा लगा संगवारी हो, सुबह सुबह मस्त एकदम सुनहरा धूप देख के, वाह, दिन ही बन गया आज तो मस्त एकदम। नहीं तो बादल बादल के कारण मजा नहीं आत रहिस हे। हमन आ चुके हैं सीधा अपन खेत तरफ, खेत देखे बर, और यही तरफ ले आज के ब्लॉग ला स्टार्ट करत हन। अब एरा हमर हायाबुसा ल देख सकथो संगवारी हो, अब एरा पाइप मन हवे, जब पानी नहीं गिरत रहिस त एला पानी पलोबा करके लगा दिस। अभी हमन अपन बांध तरफ के खेत में हवन संगवारी हो, मतलब जाना है अभी बहुत दूरिया में हवन हमन। मस्त लगा संगवारी हो। और सुबह के धूप ह शरीर के लिए बहुत अच्छा भी हरे, अच्छा काम करथे शरीर बर। और मस्त अभी बोले तो कानी मन में मस्त शीत वीत आए चालू हो चुके, ऐसे लगत हे कि अभी ले एकदम शीत ऋतु वाला मौसम आ चुके हे। वाह, कानी मन में कहाँ हे संगवारी हो, शीत दिखात। दिखी नहीं दिखी पता नहीं, लेकिन भयंकर तरह से शीत हो चुके हे, देख सकते रह शीत मला। वाह, एकदम शीते शीत। संगवारी हो, ये जो धूप है, वो सुबह सुबह मस्त एक नंबर लगथे, गजब लगथे। लेकिन ये धूप ह दोपहर में खेत में काम करते अभी ना बहुत महंगा पड़थे। का ही बोले, सही बात है, लेकिन अरे चलो बताओ आप मन ह। फिलहाल हमन अभी आ चुके हैं अपन खेत तरफ। यहाँ से बस 200 मीटर की दूरी में अपन खेत है, लेकिन हाय घाम मस्त लगा संगवारी, कुछ भी बोलो मस्त लगा है। अब सीधा मिलथन वही कर जाए के बाद में। संगवारी हो, ये जो धूप है ना, वो सुबह सुबह मस्त, एकदम मस्त लगथे, गजब लगथे। लेकिन यही धूप अगर दोपहर में कांदी लुवत रहे, निंदत रहे, तब लगथे ना, ते हालत खराब हो जाथे, का ही बोले। संगवारी हो, हमन अभी अपन खेत में आ चुके हन और जल्दी जल्दी देखथन धान वान में बीमारी बीमारी इतनी है, प्लस मोंगा वोंगा देखथन फटाफट और यहाँ निकलथन हमन सटासिट। तो बने रहो अपन ब्लॉग में फटाफट। का बीमारी हो गया संगवारी हो हमर खेत में, अब कैसे करहूँ मैं ह? संगवारी हो, अभी जस्ट घूमत घूमत देखे त मोला पता चलथे कि शायद यहाँ तना छेदा के लक्षण दिखत हे। देख सकते आप मन, दिखावत हों। और ऐसी और कोई कोई जगह में हो चुके हे तना छेदा हरे संगवारी हो, और कुछ नहीं हरे हमर खेत में हो गई बीमारी। संगवारी हो, देख सकते त तना छेदा के लक्षण हो चुके हे, बीच बीच ले पेड़ में जट कर देथे। देख सकते हो जैसे सुखाए नहीं पत्ती है बीच ले, वैसे वो भी सुखा गए है। भाई ये अब देखथन दवाई छींचे लागे अब भाई ये हमला। हे प्रभु, ये क्या हो गया? ये तना छेदा क्यों हो गया? ये तना छेदा रे चुहके हुके वाला, जो कि बीच पेड़ ले अपन जड़ डहान ले काट देथे अउ खत्म बात कर देथे। संगवारी हो, का ही बोले, ऐसा स्थिति में का करना चाहिए? जल्द से जल्द दवाई छींचना चाहिए ताकि रोकथाम हो सके, काबर के अभी ज़्यादा बढ़े नहीं है। देखथों ते डहान कोई कोई जगह बस ही होए है, सबो डहा नहीं होए, तो अभी जल्द से जल्द दवाई छींचबो के साथ रोकथाम भी हो सकते है। तो संगवारी हो, हमन जल्द से जल्द जाथन घर और वहाँ से लाथन दवाई ववाई धर के और मारथन दवाई, ताकि जल्द से जल्द ये बढ़ मत सके, जहाँ तक है वहीं तक सीमित रहे। काबर के अभी में ज़्यादा नहीं होए, बस इक्का दुक्का बस दिखत है, उतना खास नहीं होए। तो फिर अभी में मारबो ना त फट ले रोकथाम हो सकथे और ना देरी करते हुए। तो संगवारी हो, हमन सीधा चलथन अब घर। तो संगवारी हो, अपन घर में आ गए हन और आते ही बताथे कि अपन ला मतलब धान निकालना है। कौन तो सेठ आए जेन ह 2000 कुंटल में लेथे, फिर धान निकालबो, बेचबो, फिर पैसा ही पैसा होगा। तो फिर संगवारी हो, फट ले निकालथन धान ला, दवाई छींचे के ला तो बाद में भी देख सकथन, लेकिन अभी धान निकालथन जल्दी जल्दी, काहे बाद में भाव वाव कम हो जाही, तभी अपन के सब गए हो जाही। तो फिर फटाफट, संगवारी हो, अपन आ गया रेडी होके, अब अपन निकाले गा धान, तब तक बने रहा ब्लॉग में संगवारी। अपन फटफट निकाल दे धान, ओकर बाद मिलथन आप मन ला। तब तक के लिए संगवारी हो, राम राम। अभी हमर मन के धान वान भरा के बेचाए के हो गए संगवारी हो, बढ़िया हो गया, काम निपट गए भैया। लेकिन अभी अपन ला नहान लागही और अभी दवाई छींचे ला तो नहीं जा सकूँ, काबर कि इसने बज गए है 12, 12:30, त फिर घामे घाम में कहाँ जाहूँ। अभी इतना घाम है कि पूछ मत, अभी जा नहीं सकूँ। त फिर देखथन अब दवाई छींचे के कल वल, और अभी कुछ और दूसरा काम देखथन। तब तक संगवारी हो बने रहो ब्लॉग में, अब नहाथन और मिलथन आप मन सन।